याडी जगदंबा देवी, सरस्वती, सती माता, विठ्ठल रुक्माई, दत्तात्रेय महाराज, रामकृष्ण बजरंग बली, सामद दादा, सेवालाल महाराज, जेतालाल महाराज, बामणाजी महाराज, सामकी माता, हरिक्रांतीरो प्रणेता वसंतरावजी नाईक, आपणे बंजारा समाजेरो संत रामराव बापू आणि समाजेन प्रबोधन करेवाळ, तेरे कंदी भजन कीर्तनेरो उगम हो, असो ज्ञानेश्वर महाराजेरो अवतार, उरोरे संत प्रेमदासजी बापू, ओच प्रकार पिता आलासिंग, माता झापी माता, आणि आपण से सामळरे जकोण मार देवी देवता, मार याडी भेन देवीर स्वरूप, तमनेन म कोटी कोटी नमस्कार करतो हो। आज एक कॅसेटेर एक रामनवमी निमित्त आपणे समोर म दर साल वेगळे वेगळे भाग दे प्रयत्न करू छु। ये सालेम सुद्धा नवीन भाग देम आरो छ। भाग 100 भाग वेगे, लार 99 भाग वेगे। अभी चालरो जकोणो 100 भाग छ। उजेरे आंगेर एक भाग, 101 भाग। ई तमार आशीर्वाद, माता जगदंबा सरस्वती सती माता, प्रभु सेवालाल महाराज, सामद दादा, गुरुदेव प्रेमदास बापू, आलासिंग पिता, झापी मातारे आशीर्वादेती, तमार सेर आशीर्वादेती आपणे समोर ई 100वो भाग मन तमार समोर देम खुशी वाटच, आनंद वाटच। आणि ये भागेर हेडिंग छ, आज छ सवार छेनी। ये भागेर हेडिंग छ, आज छ सवार छेनी। आणि रामनवमी 6/4/2025 एर माई म आपणे समोर ई कॅसेट देर प्रयत्न करू छु। आपण बडे प्रेमे के साथ सामळियो, आचे आचे विचार पदरेम लियो। तमारो सेवक नेहमी मन सेवा घडाती रियो। आज म सेन नमस्कार करतो हो। कार्यक्रमेन म सुरुवात करू छु। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री। धन्य आज दिन स्वर्गापरी सुखा, नमस्कार माझा। साम दादा सेवालाल महाराज, जगदंबा माता, सरस्वती माता, सती माता, रामराव बापू, जेतालाल महाराज, बामणाजी महाराज, वसंतरावजी नाईक, गुरु प्रेमदास बापू, पिता आलासिंग, झापी माता, बोलो रे भाई सब संतन। करताणी मेरे भाईयो, एके ठिकाणी संत के, अनुभव आसो साधन छ मोठो, बाकी से झुटो संत कच। संत कच सेन तरणो उपाय, मानव जन्म सोय धन्य। धन्य मळो देह पुन्हा न कदापि, वात छेनी सोपी। दुर्लभ आस दुर्लभ श्वास, केरो प्रेमदास जागरू। पंढरीनाथ भगवान, दत्तात्रेय महाराज, साम दादा, सेवालाल महाराज, सती सरस्वती माता, संत रामराव बापू, गुरु रे प्रेमदास बापू, वसंतरावजी नाईक, पिता आलासिंग, झापी माता, बोलो रे भाई सब संतन। आजो, आजो रे दयाळू भजनी नमो, आजो। आजो, आजो रे पाटीला भजनी नमो। सगळे देवदेवतांना नमस्कार करतो हो। मेरे भाइयो, एके ठिकाणी संत महात्मा के, भजन कीर्तनाची जागा तेथे पांडुरंग उभा, पांडुरंग उभा। ए भजने ठिकाणे ऊर छ करतानी मेरे भाइयो, मन ई केर छ के ए भगवान, किसेन सद्बुद्धी द, सद्विचार द, वंदेरो हित वंदेन कळे द, वंदेन कळे। सेन विचार कळावाळ, सद्बुद्धी देवाळ। आपण काचा रोम रोमेम वसेवाळ, रोम रोमे माई। कितेरे भरोसे आपण दुनिया देख रे, दुनिया। ओ मातान म प्रार्थना करू छु, प्रार्थना। आणि असो योग, असो सुंदर आमनेन जन्म दिनी, जन्म। करतानी तार नाम लेर आमनेन संधी मळी, संधी। काही सुंदर घडी दिनी ए याडी, लागी तार गोडिया। काही सुंदर घडी। काही सुंदर घडी दिनी, काही सुंदर घडी। ई घडी, अरे कानी बागेन कोनी दिनी, बळदेन कोनी दिनी, ई तमनेन आमनेन दिनी छ बाई आणि भियान। ए मेरे भाइयो, काही सुंदर घडी, काही सुंदर घडी दिनी। कळेवाळेन वात ई कळी, कळेवाळेन कोनी उमळी। तिच्या अनुसार चला रे। काही सुंदर घडी। हमारे रोहिदास चव्हाण गोळेगाव, एरे सामती ये भजन मंडळी, हमारे भजन मंडळीन 101 रुपया दिने व्हायचे, धन्यवाद। काही सुंदर घडी। कळेवाळेन वात ई कळी, कळेवाळेन कोनी उमळी। तिच्या अनुसार चला रे घडी। काही सुंदर घडी। भाइयो, एक मारा अनुभव कूचू। जना हमारे गामेर माई हरिविजय ग्रंथ लगाय सवा महिना आणि तांडेवाळ मन के, बापू तू वाच, तू वाच। जना म को बा ठीक वाच। भाइयो, जना म ग्रंथ वाचेन जाऊ, जे घरे माई जे एक ठिकाण र, मंदिरेरो, महादेवेरो, वो ठिकाण म पोथी वाचेन जाऊ, म वाचेन जाऊ, जे अंग कटाळ्या आन बेस जाव। अन पोथी वाचन वेजाव जना उठन चलो जाव। मेरे भाइयो, मन ई केर छ, अरे कुणसे ठिकाण बेसणो, केर वात सांभळणो, की हमारे मुके जनावरेन वात कळी, पण हमनेन ई कोनी कळरी। काही सुंदर घडी। जेर जेन दिने अधिकार, सम समान कुरपतार। जसो कर्म वसो फल। काही सुंदर घडी। जेर जेर सवाधीन किदी, जैसा कर्म करेगा वैसा फल देगा भगवान। जमीन ऊज, हवा ऊज, पाणी ऊज, वो जमीनेम मरच्या, वो जमीनेम बेजरा, वो जमीनेम साटा, हा, पाणी एक, पण मरच्या चरको, बेजरा खाटो, आंबा मिठो। मेरे भाइयो, मेरे कर्तव्य कर्मानुसार करतानी काही सुंदर घडी, काही सुंदर घडी। काढो जीवनेरो सार। लागो उबार। कळी, भूतेन जाळान कोनी कळी। माईती तू हमनेन बाजू टाळ दिनी, मनक्या बाई आणि भियार जन्म दिनी। करताणी तार कृपा दुटी र उदेळगी। रोज तिरंगी तारेती टळगी। भगती मा मारे जो रे। सुंदर गाडी। काई सुंदर गाडी। काई सुंदर गाडी। करण संत के, करा रे बापांनो साधन हरीचे, जनी करणीचे करून हे, जन्म नव्हे यमाची यातना, ऐसा करा काही। यम म्हणजे काई, हम यम तिटे कोनी, पण यमेर स्वरूपे माई जेन हम दुःख का छा, देख, त्रास का छा, आगाऊ पीडा का छा, यमेरो स्वरूप छ, यमेरो स्वरूप। ये कना आवच, हम भगवान नामेती छेटी चले जावा जना। हा, हमारे घरे माई आ जावच, हम परेशान वे जावचा। करताणी ओ माईती जर बचेर हुए तो, अरे भगवानेर नाम लो, भगवानेर नाम ले। आज देखा, आज ये बंजारा समाजेर माई, म नेहमी सामत दादा बदलेर माई, नेहमी म एक एक प्रत्येक कॅसेटे माई कूचू, कारण आपण कल्पना वेणो, मालम वेणो, आज हमारो समाज आवडा मोटो समाज छ, आज 12-13 कोटी समाज छ। हा, ई समाजेन मालम वेणो की मारो समाज भाग्यवान छ की जे समाजे सेवालाल, सामत दादा, जेतालाल, बामणाजी महाराज, सामकी माता, हा, हरिक्रांतीरो वसंतरावजी नाईक, संत रामराव बापू, प्रेमदास बापू, असे साधू संत जन्मेन आये, जन्मेन आये। अन तमारो हमारो जन्म, तमारो हमारो जन्म। करताणी मेरे भाइयो, भाव तेथे देव, भाव तेथे देव। संताची वाणी, संताची वाणी। करताणी सामत दादा बोलो र, सती माता बोलो र, सामत दादा बोलो र, सती माता बोलो र। हमारे सुधाकर कांबळे, विठाळा ढोलकी वादक सुपर, एरे सामती सुद्धा हमार भजन मंडळीन 101 रुपया आशीर्वाद। सामत दादा बोलो रा। हो, भाईयो, सेवालाल महाराजेरो जन्म 1739 रो, सामत दादारो जन्म 1246 रो। ए समाजेम जन्म हो, ओरो ठिकाणो वटांगणी क्षेत्र, नाशिक जिल्हा, सिन्नर तालुकाम छ, शिर्डी रे आंग। मेरे भाईयो, दुसरो ठिकाणो हमारे वनोली माई, आज सामत दादार जयंती 10 फेब्रुवारी, आज और सतत हम मनाते चले आरे छा। आपण सुद्धा गामोगाम मनावा सामत दादार जयंती। जो सेवालाल जयंती हम 15 फेब्रुवारी मनावचा, जो हम सामत दादार जयंती 10 फेब्रुवारी मनायची आहे। हमारे भावी पिढीन सद्बुद्धी मळ, सद्विचार मळ, ई ओर लारे उद्देश। हमारे श्रीराम पाटील, लोणावळा, जिल्हा बीड, तेरे सामती हमार भजन मंडळीन 101 रुपया आशीर्वाद। भाईयो, जना वनोली जना मंदिर हम स्थापना किदे, जना हमारे श्रीराम पाटील, प्रेमदास बापू, ओंदेर हातेती जना ई काम हो, छे लोक उपस्थित र, आज भव्य दिव्यच देवेच, ओत हजारो लोक वारकरी आयलाग, वारकरी आयलाग। असे करेती। प्रेमी, नेहमी नानक्याती मोटो मारकन हो, असो नेहमी जिव्हाळा वाळो, जत म हाक मारू ओत आयेवाळो, हमारे अशोक जाधव, वनोली खेडी, एरे सामती सुद्धा ये भजनेन 101 रुपया प्रेम आयच। धन्यवाद, धन्यवाद। हो, हो। 2011 माई मारे सामती 11 अध्यायेर पोती सामत आधार ओर जन्मेती तो शेवट वटांगळी ताणी ओर ठिकाणो कु हो, कसो आयो, ए समाजेम जन्म कतेती असो ओ सामत दादारे ग्रंथेर माई, 11 अध्यायेर माई, ऊ ग्रंथ श्रावण महिना आणि नवरात्रे माई लोक जागोजाग चलारे छ। आज ओंदेन साक्षात्कार छ। असो शक्तिशाली दामो दादा। नामेन जगावो, धर्म बगावो, हर्द बसावो, डंक बजावो, ओर प्रेमी तम बजावो। ये दुःख मळिये सुख, काम कोनी रुक, दादारो लेख, चमत्कार ओरो रेखा। दुखियारो दुख निवारण करेवाळो, वांजड़ी बाईन बेटा देवाळो, आंधळेन आंखी देवाळो, सुखी गंगान धार चलायेवाळो, गाडी आडी होय जेर गाडी नबायेवाळो, असो सामत दादा तार बंजारा समाजेम करताणी पियो पियो नाम प्याला, हकलो बाला, माल ताला, सतेर कडवू बोल बाला। वेळ संकटे प आव मोके प सामत दादा केरो जोतीराम धासन आव विश्वासे पा। हम आगाऊ आगाऊ वेळ पास करेपेक्षा, एर ओर ठाली भरी वात करेपेक्षा, हम देवेर नाम काढ ले जाय। अरे माई फायदो छ, ठाली भरी वात करेर, निंदाबद्दी वात करेर, हा, अरे माई तमार जीवन जिंदगीर नुकसान छ, पिढीर नुकसान छ, समाजेर नुकसान छ। करताणी, अरे जना जना तमने वेळ मळच, तम अनुभव लो, भगवानेर नाम चिंतन करो, तमार एक एक पिसा बँकेम जमा रिये, उ तमने काम आय, उ संधी सवार छेनी आज, आज। करताणी ये कॅसेटेर हेडिंग छ, आज मोको छ सवार छेनी सवार। आज मोको छ सवार छेनी। आज पळतान फायदो काई। अनु साधु संतेरी गवाही रे बाजो, बाजो, बाजो रे सेवा भाया। आज मोको सवार छेई। आज पळतान फायदो काई। अनु साधु संतेरी गवाही रे। बारी अनमोल माळी जगाय रे। भजो, भजो, भजो सेवा भाया, भारी अनमोल मळी छ काया, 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 न जाव जीवन वाया। ए भिया, वेळ गमान पछ काई फायदो छेनी। बारी अनमोल माळी जगाय रे काया, काया, न जाव जीवन। एक एक दन कमी वेते आरेच, शरीर हारते आरेच, घर गणम जातो जारोच। करतानी ए मेरे भिया, वेगो जोगो वेगो, अब तरी जागो। खरो खोटो ओळखन वागो। जेती कलंक व्यसनेन त्यागो। बारी अनमोल माळी काया। करतानी साधू संत के, अरे वेगो जो कोण वेगो, मागे झाले पाहू नका, पुढे आहे जामीन तुका, जनाती तोन कळगोनी, जनाती तू जागजो, जागजो, जागजो। करतानी वेगो जोगो वेगो, अब तरी जागो। खरो खोटो ओळखन वागो। जेती कलंक व्यसनेन त्यागो। बारी अनमोल माळी काया। चुलेती वे जाय बरबाद। वेळ गमान पुन्हा कोनी साध। रियो आबाद करलो याद। बारी अनमोल माळी काया बाजो। करतानी मेरे भाइयो, आपणेन नेहमी क्षणोक्षण इशारा रच। अरे दन निकळे आयो, जनाती इशारा रच इशारा। अरे दन निकळे आयो, खरो बोल, खरो बोल। आज अमावस्या छ, खरो बोल, आज पौर्णिमा छ, खरो बोल, आज शुक्रवार छ, आज थावर छ, सोमवार छ, देवेर दन छ, हनु नेहमी इशारा छ, जो असे तरेर साधू संत डाये साडे तमने नामने कळागे। दुनिया ती काढो जेरा उपकार फेडो। रोजोती राम वोती नातो जोडो। मनेरो भरम काढो। बारी अनमोल माळी काया। अब का आपण ये जीवनेर माई फायदो केमाई? आचो रेम फायदो छ क भला, निर्व्यसनी रेम फायदो छ क व्यसनी मा? हा, आचो बोलेम फायदो छ क भला, आचेर संगतेम रेती फायदो छ क भला रे? हा, आपल्याला कळच, कळेनी करन छेनी। हा, मनुष्य ई प्राणी देवेर स्वरूप छ, याडी मार देवेर स्वरूप छ। करतानी संत केगे, प्याला पियो हरि नाम का, क्या करो लाल, भजन करो प्रभु का तो क्या करेगा काल, क्या करेगा? काल। सेवालालेर नामे वो फायदो, ध्याने मा आयदो। सेवालालेर नामे वो फायदो, ध्याने मा आयदो। जे जे भगवानेर नाम लच, रामेर नाम लच, कृष्णार नाम लच, सेवालालेर नाम लच, जेतालालेर नाम लच, सामंतालेर नाम लच। अरे तमार कत नुकसान हो। जगदंबा याडी रो न देणा, बंजारा मायो जलमेना, ये वातेर जाण तमारे। हमार पीढ़ी विद्वान करेर भी है, हमारो गाम आदर्श करेर भी है, समाज आदर्श करेर भी है। प्रत्येक तांडा तांडार माई बोर्ड लगाओ कि हमार गामे माई दारू, गुटखा, व्यसन मुक्त छ। लगा दो, ओन हम इनाम दाचा, असो निर्व्यसनी गाम रकाडो। ओ नगरीम काई कमी रखोनी, ओ नगरीम सेवालाल महाराज नांदी है, तम हरो भरो रिया, हरो भरो रिया। करतानी मत जाओ रे चुंगा डुंगे मा। साधु संत केगे, फायदो कुणसो? दूरी राजार देतो पुराव, हिरा मोती लंगाय जाज नाव, विश्वासे मावर रे। आहा, एवढा मोठो फायदो, एर पेक्षा फायदो कुणसो की जेर जाजेर माई हिरा मोती जाज भरन जारो, समुद्रे माई डुबेन लगी हाक मारो, हाक मारते बरोबर सेवादास महाराज ओर नावेन परली काटेन लगायो, ई असो फायदो। तो मनक्या उतो जुरी नाव समुद्रे माईती लंगन गी, आपण संसार प्रपंच माईती जरूर लंगन जाया, पण जुरी सरीक भावना, श्रद्धा, विश्वास रेणो, वोज तन मनेती हाक वेणो, जो कर चिंतन सेवा नामेरो, ओरो उधार मळे जलमेरो, केरो ज्योतिराम माने। हमारे रामराव पेमा राठोड, ग्रामपंचायत सदस्य लोनाळा, एरे सामती 101 रुपया आशीर्वाद। ओज प्रकार हमारे शंकर महाराज लोनाळा, माजी उपसरपंच, एरे सामती सुद्धा 101 रुपया आशीर्वाद। ओज प्रकार हमारे काय? हमारे सुनील, हमारे ढोलकी वादक जाधव, टाकळी, टूप टाकळी, एरे सामती सुद्धा 101 रुपया भजनेन दे मायच। धन्यवाद, धन्यवाद। मेरे भाइयों, सेवालालेर नामे। करताणी मेरे भाइयों, आपणेन आचो कळच, भला कळच, झेर कळच, अमृत कळच, आपणेन जीवन कू जगेरो, ई सुद्धा कळच। करताणी म तमने एक कॅसेटे द्वारे एक वात इसारो दे जाऊं छूं। वो वातेती तम बचो। कुणस वात? हाम केरीन येर ओर चाडी चुगली करेरो, निंदा बदी करेरो, परपोट, तोलमोच करेरो, ये वातेती बचो। ई फार मोठो पाप छ, फार मोठो। एर सरीको दुसरो पाप छेनी, दुसरो पाप। अरे संत के एके ठिकाणी, आपण तरले नाही नवल दुजासी। लावा लुंगीती घरे समद नास, तारो भरोसे रवळ जाय वासर। लावा लुंगीती घर समद नास। लावा लुंगी घर समद नास। लावा लुंगीती घर समद नास, तारो भरोसे रवळ। तारे जो भरोसो छेनी, तारे जो विश्वास छेनी, अरे एक दन बापे खांदा पडतोच। तारे पर विश्वास बढ़ जाय। पुन्हा लावा लुंगीती घर समद नास। रोडी रोडी लगायेर वाटतो न खुशी। एक दन जीवने फजिती विये हासी। तोन ओळखण करली पास तारो। लावा लुंगीती घर समद नास। जना एर ओर चाडी चुगली करा जना आपणेन ढेर खुशी वाटच, खुशी वाटच। पण हम लोकूर मने माईती उतररे छा, ये आप सोचानी। ओ मेरे भाइयो, तोन ओळखण करलिये पास। हा, ओर सारू दलाली वकाली, दलाली वकील तारा फुकट हमाली। बात इज्जत ओजी बदनाम डाली। भला सोचेर काढवू। लावा लुंगीती घरे समद नास। भक्ती कर या मत कर, पण ये वातेती बच, ये वातेती बच, तार भक्ती वे जावच। हा, हम कतराई भक्ती करिया, ऊपर हारी हारी गळे माळ दकळ्या, पंढरपूर दकळ्या, वारी दकळ्या, पण अशी जर हमार भावना वे गई वे, हा, तो मेरे भाइयो, हम वाल्या कोळी पेक्षाही महान वाल्या कोळी छा। हम वे जावच ओरो अर्थ करताणी दलाली वकील तार फुकट हमाली। इज्जत ओजी बदनाम डाली। भला सोचेर काढवू। लावा लुंगीती घरे समद नास। छोडो कोनी दुखेरो धार। लावा लुंडीती करे समद नास। ए भिया, ए बाई, ए छोरा, थोडसेको दन, थोडसेको आयुष्य, ओर माई एवढी आदो दन तो सोयेम चलो जावच, काही दन तो बाळपणेम चले गे, अन मळो वो संधी, अन बुढापेम छ काही संधी, हा, बुढापेम दन जायवाळ छ, अन जो मळी संधी छ, एर my time pass मत कर। हा, ई जीवन काहीतरी कमान जो, नाम कमान जो, नाम कमान जो, चार लोकुर मुंडे माई आचो आचो करताणी जो, करताणी लोक तोन आचो मान, दिखायेन शाणो। वंशेर उरतीर काढ मत रेळो। मत करेस घात विश्वास। लुंडीती कर रे बदनाम। हा, ए भिया, ई दुखेप दवा छ रे भिया। त्याला आपण बिमारे जायचा, डॉक्टरकडे जायचा, गोळी लेलाचा, इंजेक्शन देताचा। आणि डॉक्टर कचा आंबट चिंबट खाऊ नका। जना बिमारी नीट वच, याला बला आगो वातेती बचो। जना तमार मने बिमारी आती है। लावा लुंडीती करे समद नास। लोक तोन आचो मान, दिखायेन शाणो। वंशेर उरतीर काढ मत रेणो। मत करेस घात विश्वास। लावा लुंडीती करे समद नास। काही तो असो अनुभव मारो तो देखे माई। हम तो कोण भक्त छा, भक्त देवेर, मंदिर बांधायचा निंदा चर्चा कोनी करो। महाराज केरावाचा, अन बलाताणी विश्वासघात कराचा। हम कशेर महाराज, ओर पेक्षा दारू पिवाळ, बोटी खायवाळा छे। जरा हमारे जबानेन किंमत छेनी, तो काही अर्थ छ? करताणी, दी दन रेणो छेनी, ए, दी दन रेणो छेनी, कसेन केरी निंदा। काही तो बाय तो म छोडो यासे धंदा। केरो ज्योतिराम करलो आधार। लावा लुंडीती करे समद। तू मरेज वाळो छेनी, तू आता कायमेरोज रेवाळो छी, तो पण चला ताराती। कर अन्याय, कर अत्याचार। ओ मेरे भाइयो, दी दन रेणो छेनी, एर माई सेती प्रेमेती रेन जो, करताणी येच पाठपुरावा तोन वो छोडायवाळ छ रे भिया। आचो, आचो, आचो। दी दन रेणो छेनी, कसेन केरी निंदा। काही तो फायदो म छोडो यासे धंदा। केरो ज्योतिराम कर। हा, ये जिंदगीरो भरोसो छेनी। हा, कोण दिवस येईल कैसा कोण जाणतो, करल्या सो काम भजल्या सो राम। ओ मेरे भाइयो, अरे एक ई बल्बेर company guarantee दच, कंपनी गॅरंटी दच, पण ये जीवनेर कोई हमी लेनी, हमी। आपण देर काचा म 100 वर्ष बचू, 125 वर्ष बचू, कोनी कोनी भगवान जन्म कळे दिनो, पण मरण कोनी कळे दिनो, मरण कोनी? जीवन जिंदगीर औषध थोडी, एक दन अनमोल वेळ जारी घडी, करताणी हरी नाम लगाला रे गोडी, कळ कोनी कना काळ मार दिया उडी, ओत मोत कोनी जोडी सर समोरच खडी, करो विचार तारे वास, वार आऊ शरो नास। सत्संग रे दोष वास भजो सेवादास रे। तर जाओ रे प्रभु नामेती हो, आजो कर्म तमारे साथी रे। तर जाओ रे प्रभु नामेती, आजो कर्म तारे साथी। जीवन जिंदगी रे, एक दन अनमोल वेळ, करताणी हरी नाम लगाला रांगोळी, कळ कोनी कना काळ मार दिया उडी, मोर कोनी कोनी छोडी, तेरे समोर खडी कर। करो विचार। जीवन जिंदगीर औषध थोडी, एक एक अनमोल वेळदारी घडी, करताणी हरिनाम लगालो बोडी, कळ कोनी कना काळ मार दिये उडी, मोत केनी कोनी छोडी, सेरे समोरच खडी, करो विचार तरे वास, नवर आयुष्यरो नास, सत्संग रे दो सवास, भजो सेवादास, तर जाव रे प्रभु नामेती, आचे कर्म तमारे साथी। सोबत आयवाळो करताणी प्रेमेती वागो बाबू, प्रेमेती रेणो। आपणे बोले ती केरी मन न दुखाणो। समजन जीव नेम वागणो रे भिया, बोलो, बोलो राम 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 रघुपति राजा राम। प्रभु नामे। करताणी आपणेन मालम छ, कोण दिवस येईल कैसा कोण जाणतो। करताणी हम प्रेमेती रे चाये, शेती आचो वागी चाये। ओ मेरे भाइयो, मत चलाओ भिया कदी दादागिरी। मेंगो पडी बजया करी न भारी। कोटेर खेळ भर कोई छेनी केरी, बोलो राम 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 रघुपति राजा राम। प्रभु नामे। कत आयो कती कोनी काढ वोरो पतो। जगे माई प्रेमेर जोड जोरो नातो। मुझवाळ कना रे दीजेरो खातो, बोलो राम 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 रघुपति राजा राम। हम कत रा गाडी, कत आयचा, कत रेरेचा, कत जायवाळ छा। अहो मेरे भाइयो, अरे जन्म गामेती आये, कर्मभूमी पर रेरेचा, मरण गामे जायवाळ छा। करताणी आचो रा, आचो वागा। देवेर देणगी र मारो जरा धना, आचो वापर करो कीर्ती मरणा। भाई भिया भाग्यवान करलो रे जाण, बोलो राम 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 रघुपति राजा राम। बोलो राम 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 रघुपति राजा राम। हरे प्रभु। करताणी मेरे भाइयो, ये जीवनेरो एक खरोखर धूड मटीरो घडा छ, के जायनी। करताणी जताणी जीव एम जीव छ, जताणी आपण आचे काम करन जावा, सेती मळन रा, प्रेमेती वागा, निर्व्यसनी रा, आचे लोकुर संगतेम रा। एरे माई तमारा मारो भलो, पिढीरो भलो, समाजेरो भलो। हा, करताणी मेरे भाइयो, संत के आपण तरले नाही नवल, दुजासी तारावे। हा, करताणी जसो बोलणो वसो वागणो, जसो बोलणो वसो वागणो। नतर हानून बोलाचीच कडीन बोलाचीच भात, बोलाचीच भात। हम देर दुनियान फसारे, हम खुश वेरे, पण ओर माई हम कतरा बर्बाद वेरे छा, ओन होटो फरन देख, ओन होटो फरन। देख। काई ऊंचो भारी भरारो पोपट ज्ञानेती, काई ऊंचो रे भारी भरारो पोपट ज्ञानेती। महारू का केरो? अरे निंदापति कोनी केरो। हम समाजेर दिशाभूल कररे छा, हम वेळ पास कररे छा। रेणो कसाई रे पर, रेणो कसाई रे पर वस दळणेरी घर, वीर कुरु कुरु कर, बाल बच्चा भूखे मरा। योगी संन्यासी। ए पोपट ज्ञानेती मारो समाज आज बर्बाद वेरो छ। हा, हम खरे मनक्यार ओळख कोनी वेरी। आज मारो समाज बर्बाद वेरो छ, बर्बाद वेरो छ। असं काही आमोन होटो पर्यंत ओर घर जर तपासे तो रेणो कसाई रे परा, रेणो कसाई रे पर वस दळणेरी घर, वीर कुरु कुरु कर, बाल बच्चा भूखे मरा। केरो बड़ी बड़ी कथा समजान केरो जाता, किम पड़े माता पिता ऊ सतगुरु दाता। केरो बड़ी बड़ी कथा समजान केरो जाता, किम पड़े माता पिता सतगुरु दाता। याडी बापेर सेवा करो, याडी बापेर सेवा करो। अन हमार याडी बाप कोटाम खरारे। वाह भाई वाह, जसो सतगुरु दाता, ऊ मोहन मुद्रा शिकारो। मोहन मुद्रा शिकारो, पोपट ज्ञानेती। करताणी, दलालीर उलाढाला, दलालीर उलाढाला, पियन कोका-कोला संग, सगो काका दलाला, घरेम तुटे डाला। भृकुटी ध्यान पुजारो रे, पोपट ज्ञानेती। संसारेरी फजिती जीव छेनी एक मत, घर अंधारो दिवेती प्रेम दासेरी सुमती। जसो माथणी न बदळा शिकारो रे। का कोई ए असे लोकुती तम बचो, समाजेन बचाओ, पिढीन बचाओ, करताणी। संसारेरी फजिती छेनी एक मती, घर अंधारो दिवेती प्रेम दासे सुमती। जसो मासळी न बगळा चरारो रे। हा, हा, हा। मारो भोळो समाज छ, मारो समाज आध्यात्मिकी सामू को कोनी। धार्मिक वाते सामू गो कोनी करतानी हमार जे जीव तरेरी वात आध्यात्मिक ये जे काच हमार माते परेन जाय लाग। पण हमनेन ज्ञान भजन कुणसो चाले लागो, हमार पगे कनेरी वात, हमारो घराणो, मार बाई हानू, मार बाई ऊ, मार ससरो हानू, मार सासू हानू, हम ये माई खुश वेरे छा। तमार सासीच ज्ञान छ काई, येती तमार पिढी भलो विये, समाजेर उद्धार विये, ये बाबतेर हम कना विचार करे वाळा छा। करतानी, हा, जोतरातीच कोनी भागरो, वजी काईच हम, हा, ये वातेती हम, अरे भगवानेर नाम, अरे गंगामा अंगोळी करेती देहेर सुधी वच, मनेर सुधी भगवानेर नामेती वच, आंकीर सुधी आचो देखेती वच, कानेर सुधी आचो सांभळेती वच, हातेर सुधी दान करेती वच, पगेर सुधी तीर्थ धामेती वच, ये वाणीर सुधी मिठो बोलेती वच, पेटेर सुधी निर्मळ रेती वच। मेरे भाइयो, काई बामणेन पुछेर गरज छेनी, हात वतायेर गरज छेनी, फक्त एकच वात ध्यानेम रेणो। पण हम देखाचा आज हम ढेर दिके दिकायेन हम आचे दिसावचा, पण लोक मोकळे रेनी मने मा बोले चाले मा। लोक मोकळे रेनी मने बरा चाले बोले मा। ज्योतिराम महाराज केरो करन छेनी। तमार तम तपासो, फोटो परन देखो, हम निर्मळ करे। हमारे पाटील श्रीराम पाटील, लोणावळा, जिल्हा बीड, एरे सामती 101 रुपया आशीर्वाद। धन्यवाद, धन्यवाद। लोक मोकळे रेनी बोले, मोकळे बोले बा, बोले चाले बा। हम मुंडे मुंडे बोलिया, भरपूर करिया, भरपूर तोलमोज करिया, मुंडे खूप शेराया, अरे मुंडे मत शेरा। काई फायदो छेनी तारो शेराणो। कारण फक्त पेटे माईती मोकळो र। फायदो जातो। गुडी पेटेरे माई गच भरवेरे भेदेरे बाई। सत संपत्ती जोडा जोडे मा। जेरकन सत्ता छ, जेरकन पिसा छ, जेरकन जोर छ, जमा छ, ओंदेर पग जमिनी पर टकेनी। हमने समोर लोक नानक्यास नानक्यास दिसावचा। म्हणजे हम आता कायमेर छा, हम जायवाळ छेनी। अरे बाई बसो। एके ठिकाण के, अरे, मन में चंगा काटोट में गंगा, मन में चंगा काटोट में गंगा, ये है प्रेम प्रभु का प्यारा, मन में खतरा झोली में पथरा, ये है सही इशारा। बोल मोजा दुसरेरो कर। सोता घरे, सोता घरे माई बोलेरो डर। ओरो हुज खुज खाए पिए बता। काई करो तो कल्ले ठटरे ताई। अरे तो उदाहरण देखो, खाळ्यार काटेती कवार झाड कल्ले ठटरच। अन आय तर खाळ्यारो पूर, खाळ्यारो पूर आय तर, पछ ऊ जो कोण, कल्ले ठट जो कोण वखडन झल्ले जावच, वखडन। वखडन झल्ले जावच, वखडन। अन ओर माई लवाळा रे तो जन गुंदळी काचा गुंदळी। ऊ गुंदळी, अरे हेट नव जावच, कवडाई पूर चलो जावच। अरे कवा कल्ले ठटरे काई करो छो? बोल मोज दुसरेरो कर। घरे माई बोलेरो डर। ओरो ऊज खासे। मोटो मोटो कच। अरे पण कती गुमडीन लगान कामी आयेनी। हम जना कच, मार छोरा तो क्लास 1 अधिकारी। हा, वो एक अधिकारी छ, वो एक मोटो मोटो बन गया छ। पण कनाई गोरगरीबेर कामी आये काई तम? आता प्लाट लिये, वो तो घर लिये, वो तो वसान पडो रिये, गाडी जागेर जाग सड जाय। पण कनाई हम दामदार में बात करानी। काय कामी आता? ओ मेरे भाइयों। ये भजने बदल हमार तुळसा याडी पेमा राठोड लोणाळा एरे सामती हमार भजन मंडळीना 501 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। म्हणजे ईद कमाल करूचू, कनाई कनाई म विचार करूचू। अरे हम काई आते राजा महाराजा, राजा रावळे सरीक चले गए, हम कत रेवाळ छा। अरे जो भगवान दी दनेर जिंदगी दिनो, वोरे सातू प्रेमेती वागन जावा, सेरो दुख सुख जाळन जावा, पण हम वात भूल जाव छा। म्हणे मी भजनेम एक वात पूछू, भजन कीर्तन कसे सारू, पोथी पुराण कसे सारू, सत्संग कसे सारू, आपण केना का माणसाला माणूस केण्यासाठी। पण वोर आगेर एक वात लाभी मन, भजन कीर्तन कसे सारू, पोथी पुराण कसे सारू, सत्संग कसे सारू, आची वात कसे सारू, मनक्यान मरणेर जाळ करे सारू कुंभ मरे वाळो छू। अरे जे मनक्यान मरणेर जाळ वे जावच, ओर एक प्रकारे भक्ती वे जावच। उजी समाज मायर एक बीमारी मत दिटो, कुणस बीमारी? अरे काल होळी की होळी, होळी। ई काई एक गोरमाटी सारू होळी आई काई? इतर समाज सारू आई कोनी काई? इतर समाज कनाई नाचो काई? हा, अरे, अरे देखो तम, काई भांड बोली बोल रे छा। हमारे लारेर पीढ़ी कतरा युग बदल गो, मलकेर वात पलकेम कळरी, एक मिनिट बोल रो। अन हम ये जो हमार परंपरा छ, ये हमार संस्कृती छ कच, गंदे विचार, गंदे काम हम जो संस्कृती जतन रखाड़ाचा, जेती जीवनेर उद्धार वच, ओर साम हमारो ध्यान छेनी, वो समाजेर खूबी है, लोक मोकळे रे मने मना। सेन कल्पना छ, मरेवाळ छा कर, छेनी हानू केन नानक्या सोरान मालम छ, राजा महाराजान मालम छ। अरे भाइयो, आज वसंतरावजी नाईक, बाबासाहेब आंबेडकर, हमारे शिवाजी महाराज, ये समाजेर काम किदे, संत रामराव बापू, संत प्रेमदास बापू, ये जे समाजे सारू देह दिदाय, आज वो अमर छ। करतानी जो आपणेन संधी मळी, आचे काम करन जावा, आचे काम करन। चले। पुन्हा आया हानू छेनी हानू। करतानी चार लोकुर लोक हुरदे माई रही, चार लोकुर हुरदे माई। मळो हो जीवने मा आचो काम करो रे। जिंदगी पुन्हा मळेनी हो, मळे जीवने मा आचे काम करो रे। जिंदगी पुन्हा मळेनी रे। समाजेर दिशाभूल करणो, हा, समाजेन आचे मार्ग बताणो, म्हणजे संसार प्रपंच नीटनेटका हुआ कुवा। एक जाग मा कार्यक्रम को सेनगाव, सेनगाव। वो तो हमारे प्राध्यापक र, जरा मार कार्यक्रम मा आपणे भाषण दिनो। एक बात कहूँ, अरे ज्ञानेश्वर महाराज एक भिंत चलायो, ज्ञानेश्वर महाराज। पण प्रेमदास महाराज समाजेर चारी भिंत कूं चाल, असे विचार चुलीती तो घरेती तो दिल्ली ताणी संसार प्रपंच माई, जीवने बदलेर माई, असे विचार प्रेरणा करन चलो गो। तो मारो समाज ओन बगाड़न देखेनी। आज वो विचार लेताणी, त्याला हमारो प्राध्यापक बोलो, अरे ज्योतिराम महाराज, बोलो छोरा चिरंजीव संतोष, आज वो समाज मा प्रेमदास बापूर विचार लेताणी समाज सारू, आज समाज माई छ। ओ मेरे भाइयों, हमने काही नाच आयेनी, कुछ आयेनी। जो तमार सेवार घडरी छ, हमारे माता पितार पूर्व पुण्याई, पिता आलासिंग, माता झाकी माता, गुरुवरे प्रेमदासी महाराज, हमारे दूसरे नंबरेर भाई, चार चार मनक्या झील करते थे, येन दी-दी मनक्या झील सिखायेवाळो हमारे परसराम भाई। ए कार्यक्रमेन सहकार्य वाटा देवाळ हमार लक्ष्मीबाई भेन, मार धर्मपत्नी गुंपाबाई, येर सुद्धा वाटा छ। आजेर कार्यक्रमेर माई ये जे सहकार्य नाही एकल्याचा खेळ म्हणून जमिला मेळ, मन पाच बेटा, वो सुद्धा मालार सहकार्य करत। हमारे मनोहर ज्योतिराम चव्हाण, मुरलीधर चव्हाण, संतोष महाराज और 15-20 भाग कॅसेट छ तमारे समोर, नंदकिशोर चव्हाण, कार्तिक चव्हाण, उस प्रकार हमारे अशोक जाधव, वो सुद्धा हमारे भजन में सहकारी छ। हमारे ढोलकी वादक, हमारे सुधाकर कांबळे विठाळा, घणो प्रेमी मनक्या, जना जना म आवाज दूचू, जना जना आज आवच। वो प्रकार हमारे सुनील जाधव टाकळी, वो सुद्धा हमारे प्रेमी, जना म आवाज दूचू, जना आवच। आज हमारे ऑडियो वीडियो बनावाळो मारो पोतो श्याम चव्हाण वडगाव।